तो कहीं ना कहीं कोई गड़िया गिस हे, मिलथे तो फिर फूटी कौड़ी वाला मिलथे तो ओला हंडा नहीं बोल सकन, लेकिन कहीं ना कहीं हमर दादा मन के ज्यादा जमाना में रिहिस होही पैसा कौड़ी, तो हमन हंडा में दिखाए के कोशिश करें। एक जमाना रिहिस हे जिहाँ ओमन हंडा ले गड़िया हे और ओकर बर जो ओकर दूसरा पीढ़ी हे, ते मन ह ओला खोजे बर बिना मेहनत के पागल हंडा करके खजाना बोल सकथन ओला, अगर हिंदी में बोलबो तो। तो ओला खोजे के काम करथे, लेकिन ओमे लालच रहिथे। लालच में का होथे, हमेशा ये लालच के घड़ा हमेशा खाली रहिथे। तो ये का हंडा हा, जो घड़ा हवे, वो लालच के घड़ा हा भर पाही कि नहीं भर पाही, ये सब दिखाए के कोशिश करे। हमर छत्तीसगढ़ में अधिकतर का होथे कि मैं देखे हूँ हमर गांव देहात में रहिथों, तेकर से बता दूँ, हंडा खोजइया, 20 नखिया केंचुआ खोजइया, यहाँ सिक्का खोजइया, वहाँ सिक्का खोजइया, ओकर जिंदगी बर्बाद कर डारथे मन। ना लोग लइका ला सही शिक्षा दे नहीं पाए, ना अपन जिंदगी संवार नहीं पाए। तो आखिर ये सब काबर होथे? ओमन मेहनत के रास्ता काबर नहीं चुने, शॉर्टकट के रास्ता काबर चुनथे? ओकर बर ओमन बनाए हमर हंडा, जेमे हंडा में दिखाबो कि मेहनत के रास्ता ही सही रास्ता हरे, और लालच, जो बिना लालच के जिंदगी, बिना स्वार्थ के जीथे, वही असली मजा लेथे जिंदगी में। यहाँ आप ऐसे ऐसे कैरेक्टर देखी हंडा फिल्म में, जेमा तो कूट कूट के लालच में भरे रहे, लेकिन कई झन ऐसे रहे बिंदास, जैसे कि भैरा काका, कोई मतलब नहीं, सोना चांदी हीरा मोती काकरो से मतलब नहीं, बस और दुनिया से मतलब नहीं, बस हर समय ला खुशनुमा जिंदगी जियत हे। और हमन देखना चाहबो कि हमन जितना मेहनत करे हन वो 5 जुलाई के हमर दर्शक मन तक पहुंचा पाबो कि नहीं पहुंचा पाबो। इस फिल्म में, ये एक पारिवारिक फिल्म है, कॉमेडी फिल्म है, एक्शन फिल्म है, क्या है? भैरा काका हमें जाहिर सी बात है कि कॉमेडी फिल्म है और ये पारिवारिक भी हवे, लेकिन एक गांव के, एक छोटे से गांव के स्टोरी हरे यार। जब तक पारिवारिक नहीं है, ज़्यादा लव स्टोरी नहीं है फिल्म में, हम सिर्फ और सिर्फ कॉमेडी बेस लेके चले हैं और साथ ही एक डीप मीनिंग हवे हंडा के, ओला दिखाए के कोशिश करत हन। और बेशक ये फिल्म हमारा पूरा परिवार बैठ के आराम से लोग लइका सब कोई देख सकते हैं। हमन यहाँ डबल मीनिंग वाली कुछ वर्ड यूज नहीं करे हैं, ना ही कुछ एक्शन हुआ है। और हंडा फिल्म हम सबको जना देखे ला मिली, जैसे कि भैरा काका हवे और साथ ही हमर वरिष्ठ कलाकार मन हवे, तो ताबड़तोड़ तो कॉमेडी होही, लेकिन बहुत सुघर सुघर सॉन्ग भी डाले हमन, हल्का से मया के उल्टा छेके हवन, एक्शन, धमाल, सस्पेंस, थ्रिलर, सब कुछ देखे बर मिली आप सबको जना। धन्यवाद सर। सर, अगला सवाल मेरा है कि क्षेत्रीय सिनेमा जो है वो उठ के आ रहा है, बॉलीवुड वगैरह करें, पीछे जाते हुए दिख रहे हैं, लेकिन जो छत्तीसगढ़ है, जो छॉलीवुड है, उसकी मूवी कहीं ना कहीं जो पैन इंडिया लेवल पे वहाँ पास नहीं उठ पा रही, कमी कहाँ है? इंडस्ट्री ऐसे बनत तो लग रहा है। आज के डेट में बहुत ज़्यादा मेहनत लागने वाली इंडस्ट्री है। जी सर। तो मेरी तरफ से आखिरी प्रश्न है, छत्तीसगढ़ में क्या कमी, जिस तरीके से अलग क्षेत्रीय सिनेमा है, जैसे साउथ इंडियन मूवी है, जहाँ हिस्टोरिकल पीरियड के ऊपर मूवीज बनती है, साइंटिफिक मूवी बनती है, क्या आने वाले समय में छत्तीसगढ़ में भी क्या कमी, फिल्मों में ऐसा दौर आएगा जब अलग जॉनर की, हट की फिल्म, प्रेम प्रसंग, कॉमेडी, उससे हट की फिल्म बनने और देखने को मिलेगी? वही तो सर, ऐतिहासिक बोला तो हंडा हमारा पैतृक जमाना से चला रहा है, वही चीज़ हम दिखाए की कोशिश करें। यहाँ ज़्यादा मया पिया नहीं, मतलब लव स्टोरी से बिल्कुल हट के है। लव उतना ही करें जितना चाहिए। इसमें सस्पेंस, थ्रिलर, हर चीज़ देखने को मिली। बस मैं आशा करता हूँ, मैं तो ये नहीं बोल पाऊँ कि हम जो बनाना फिल्म वो वाकई में कमाल के करके, ये कमाल दर्शक भी बता पाए कि हमन कितना मेहनत करे हैं और आप तक कितना पहुँचा पा रहे हैं। ये 5 जुलाई के बाद ही मोला पता चली। और आप वाकई में सही बोला तो कि एकर पहले भी बोले कि जोनर चेंज करना चाहिए, ताकि हमारे छत्तीसगढ़ के अलग अलग विधा और अलग अलग मुद्दा लेके फिल्म बने। मोहित जी, आप भी थोड़ा बताइए, आप निर्माता। हेलो, हेलो। मोहित जी, आप एक निर्माता हो। तो छत्तीसगढ़ में मार्केट क्या देखती है? हेलो, आप एक निर्माता होने के नाते जैसे बॉलीवुड, टॉलीवुड की तुलना करके वहाँ पे बड़ी बृहद पैमाने पर फिल्म बनती है, तो आप छालीवुड की किस ओर देखना चाहते हैं, कहाँ तक ले जाना चाहते हैं? मैं तो यही बोलता हूँ कि जैसे बाकी जब सब सिनेमा अपन जगह बनाए हे, साउथ का जो है, साउथ सिनेमा के नाम से जानते हैं, भोजपुरी का भोजपुरी सिनेमा के नाम से, बंगाली का टॉलीवुड के नाम से जानते हैं, बॉलीवुड का बॉलीवुड के नाम से जानते हैं। तो हमर सिनेमा का भी एक दिन, वो दिन दूर नहीं है जो छालीवुड सिनेमा का पूरा भारत में छालीवुड छत्तीसगढ़ के सिनेमा के नाम से जानते हैं। जी। भैया, ये भंडारी मूवी के नाम में का बोलते हैं? सिर्फ मूवी के नाम में भंडारी का मतलब है? भंडा मतलब बहुत सारा चीजें, जैसे हमारा डायरेक्टर साहब गला का काम जैसे आगे बताइस हे भंडा का है, और ओकर साथ साथ भंडा के मतलब है कि कॉमेडी का डोज। आप टिकट का हमारा देख, आपको पैसा जो दे के हम टिकट का देखो, तो आप बस बैठो और उनका सिर्फ हंसो। आपके अंदर जो दिमाग में जितना भी नेगेटिविटी के बात चलते हैं, वो सब खत्म हो जाएगा कि एक ही चीज पे फोकस रही, भंडा मतलब भैरा का अनिल मतलब मुकुट, अमृतम मणि, बस एक हमर पहनाव, आप खान पान ला ध्यान रखब, ताकि हमर जो दर्शक, हमर छत्तीसगढ़िया दर्शक हे, जेला देख के फील करथे अपन आप ला, ओला कभी आघात मत हो, कभी वो चीज बुरा मत लगे, कभी ओला निराशा मत हो कि हमर सिनेमा जो है छत्तीसगढ़ के अंदर दर्पण होथे, वो ऐसी चीज दिखाए। तो वो चीज आप लोग को प्रोडक्शन हाउस से बैन कर दे, नहीं दिखाना चाहिए। मोहित जी, फिल्म कहाँ कहाँ फिल्माया गया है और कितने गाने हैं? फिल्म तो पूरा हमारा भैरा काका के गांव में वो है, जो बाकी सब भैरा काका बताही। मोर गाँव में बहुत ज्यादा थे, मैं कामराज गरियाबंद चूरा से, चूरा में रहता हूँ। और मैं चाहता हूँ